नमस्ते लंबोधराय गंगाय विघ्नविनाशिने संस्कृताय देवी भरतमूर्तये नमो स्वाहा नमो व्यासपदये नमो परमदये नमो प्रगतपदये नमस्ते लंबोधराय एकदंताय विघ्नविनाशिने श्रीसुधाय देवी भरतमूर्तये नमो स्वाहा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं गुरुमे देव सर्वकार्येषु सर्वतः स्वाहा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि वसुदेवसुतं देवं मनसानवरमन्त्रं देवकी परमात्मा विष्णुं वन्दे जगद्गुरुं स्वाहा वसुदेवसुतं देवं मनसानवरमन्त्रं देवकी परमात्मा विष्णुं वन्दे जगद्गुरुं स्वाहा वसुदेवसुतं देवं मनसानवरमन्त्रं देवकी परमात्मा विष्णुं वन्दे जगद्गुरुं स्वाहा वसुदेवसुतं देवं मनसानवरमन्त्रं देवकी परमात्मा विष्णुं वन्दे जगद्गुरुं स्वाहा वसुदेवसुतं देवं मनसानवरमन्त्रं देवकी परमात्मा विष्णुं वन्दे जगद्गुरुं स्वाहा वसुदेवसुतं देवं मनसानवरमन्त्रं देवकी परमात्मा विष्णुं वन्दे जगद्गुरुं स्वाहा वन्दे अमृतरसास्ताय सर्वमंगलनाय त्रैलोक्यराय श्री महाविष्णुवे नमः स्वाहा ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतरसास्ताय सर्वमंगलनाय त्रैलोक्यराय श्री महाविष्णुवे नमः स्वाहा ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतरसास्ताय इंद्राय बुधाय च राघवे कैतवे नमो नमः स्वाहा आदित्याय सोमाय इंद्राय बुधाय च शुक्र शनिश्चराय च राघवे कैतवे नमो नमः स्वाहा आदित्याय सोमाय इंद्राय बुधाय च शुक्र शनिश्चराय च राघवे कैतवे नमो नमः स्वाहा आदित्याय सोमाय वन्दे अमृतरसास्ताय सर्वमंगलनाय त्रैलोक्यराय श्री महाविष्णुवे नमः स्वाहा ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतरसास्ताय सर्वमंगलनाय त्रैलोक्यराय श्री महाविष्णुवे नमः स्वाहा ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वन्तरे अमृतरसास्ताय इंद्राय बुधाय च शुक्र शनिश्चराय च राघवे कैतवे नमो नमः स्वाहा आदित्याय सोमाय इंद्राय बुधाय च शुक्र शनिश्चराय च राघवे कैतवे नमो नमः स्वाहा आदित्याय सोमाय इंद्राय बुधाय च शुक्र शनिश्चराय च राघवे कैतवे नमो नमः स्वाहा आदित्याय सोमाय ओम मधुसूदनाय स्वाहा ओम त्रिविक्रमाय स्वाहा ओम ऋषिकेशाय स्वाहा ओम पद्मनाभाय स्वाहा ओम दामोदराय स्वाहा ओम संकर्षणाय स्वाहा ओम अनिरुद्धाय स्वाहा ओम नारसिंहाय स्वाहा ओम अदौक्याय स्वाहा ओम श्री हरे स्वाहा इष्ट देवताभ्यो नमः स्वाहा कुल देवताभ्यो नमः स्वाहा ग्राम देवताभ्यो नमः स्वाहा ಎಲ್ಲ ದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ ಸ್ವಾಹ ಪಾರಂಪರ್ಯ ದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ ಸ್ವಾಹ ಆದಿತ್ಯಾದಿ ನವಗ್ರಹಂ ಸ್ವಾಹ ಓಂ ಭೂ ಸ್ವಾಹ ಸೂರ್ಯಾಯ ನಮಃ ಶಿವ ಸ್ವಾಹ ವಾಯವೇ ನಮಃ ಶಿವ ಸ್ವಾಹ ಓಂ ಭೂರ್ಭುವ ಸ್ವಾಹ ಐಶ್ವರ್ಯಾಯ ವಿದ್ಮಹೇ ಗಾಳಿದಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಅಗ್ನಿ ಪ್ರಚೋದಯಾತ್ ಸ್ವಾಹ ಐಶ್ವರ್ಯಾಯ ವಿದ್ಮಹೇ ಗಾಳಿದಾಯ ಧೀಮಹಿ तन्नो अग्नि प्रचोदयात् स्वाहा ऐश्वर्याय विद्महे लालीलाय धीमहि तन्नो अग्नि प्रचोदयात् स्वाहा ऐश्वर्याय विद्महे लालीलाय धीमहि तन्नो अग्नि प्रचोदयात् स्वाहा
यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनश्यन्ते प्रदक्षिणं मन्यते आत्मप्रदक्षिण नमस्कारान् समर्पयामि शोभनार्थे क्षेमाय पुनरागमनाय च Come on.